प्रेम से बोले सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। ग्राम देवी देवताओं की जय हो। हमर पावन धराधाम ग्राम सोमनी कला के समस्त जनता जनार्दनों से निवेदन है, अब से कुछ समय पश्चात हरि कीर्तन का कार्यक्रम आरंभ होने जा रहा है, अतः आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में अपनी उपस्थिति प्रदान करेंगे। प्रेम से बोले गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोले सीताराम भगवान की। हे दयामयी आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा, त्राता हो तन धन प्राण हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लला महाराज की जय हो। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। प्रेम से बोले महाकाल भगवान की। खाक मुझ में कमाल रखा है, ओ भोले तूने संभाल रखा है, मेरे ऐबों पे डाल कर पर्दा। मुझे अच्छों में डाल रखा है। मैं तो कब का मिट गया होता, तेरी रहमत ने पाल रखा है। कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। ओ जी बाघंबर वाले, ओ जी बाघंबर वाले, ओ जी बाघंबर वाले, ओ जी बाघंबर वाले, ओ जी हो बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले। ओ जी हो बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले। ओ जी बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, हो, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध ओ बाघंबर वाले, मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा। हो, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा। आक धतूरा हो, आक धतूरा। आक धतूरा हो, आक धतूरा। हो, आक धतूरा। मैं तो चढ़ाऊं फल फूल ओ बाघंबर वाले, मैं तो चढ़ाऊं फल फूल ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। प्रेम से बोल शंकर भगवान की, जय हो। सीताराम भगवान की जय हो। जय। जोर से बोलना है, दे देता हूँ। वो अच्छा सार ना, राम नाम सार है, दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार है। और सबले पहली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, सोमनी कला के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विशाल स्वरूप देवइया माइक मास्टर भैया, और दूर दूर तक के प्रसारित करइया यूट्यूब के माध्यम से सीजी स्टूडियो सत्य ठाकुर भैया जी, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी के तरफ से सादर नमन है। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आप कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा बोल, है ना, ताकत भा। कनो खटिया लगा के सुतो ही दौड़त हे, कैसे? जयकारा लगाथस, एको झिन नहीं हे, त वहू का काम के? त जोरदार जयकारा बोल, है ना, सबला हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, शीतला मैया की, ग्राम देवी देवताओं की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। वो देखा, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमर जय बलाथे अइसे कहा। त इकर जयकारा नहीं होते हो, इकर काला जय बलाबे, इहाँ दिन बुड़त तहान चेपटी धर के उंडत। त ये घर वाला के जयकारा नहीं हो ना, त कदे घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे, अब एक घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी, ये जीवात्मा के जयकारा बोले है ना, वही सबके घर वाला हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना है ना। ताली ला अइसे बजाओ, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता देत। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना है, तब कथा म आनंद हे, तब गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला। ताली ला अइसे बजाना है ना, सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम, ओतके हमर मन बर आशीर्वाद ना, अउ कहीं नहीं चाहिए, सब ला ताली बजाना है। यहू डहार के मन ला कथों, तुमन कइसे कवरेज क्षेत्र ल बहिर होगा? वो खड़े ते छोकरा मन ला कथों, यानी सब बर आसन लगे हे, सुंदर भगवान की कथा, बैठ के श्रवण पान करो ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जेला जहाँ जगह मिल जात हे भगवान के दरबार हे, लाज शरम पर्दा करे के जरूरत नहीं है ना। लजाना है टीवी देखे बर लजाए, त नहीं ओकर लेना रे प्रतिज्ञा लगा या, उही म जीवन के उद्धार हे का। जे चीज में जीवन के उद्धार हे, तेकर बर आदमी लाज शरम पर्दा करथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त ये मौका मिले हे, ये मौका नहीं गंवाना है ना। अउ ओकरेच बर ते तन मिले हे गा। तुलसीदास जी लिख दिस साहब, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले हे ना। अउ ये तन ल पाके कहूँ भगवान के भजन नहीं करे, त समझ जा जीवन बेकार हे ना। त जीवन ला सार्थक करना है, त सबला हाथ ऊपर करके ताली बजा के भगवान के भजन करे लागी ना, तब ये जीवन के उद्धार। हाथ ऊपर करके जोरदार, सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हे राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हे सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। बोलहू तब बनही, नहीं कीर्तन वाला कोटा उठा डारहू का तुमन। कइसे? मिलजुल के श्रोता वक्ता ज्ञान निधि, सब कोई मिल के पुकार लगाबो, तब भगवान आही। अउ हम एक झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नहीं पान। अउ उसने रहे रहती तब फिंगेश्वरी में नहीं चिचियात रहतेन वो, यहाँ काय करे बर आ रहतेन? त सब ला पुकार लगाना जरूरी है ना। श्रोता वक्ता ज्ञान निधि, सब कोई मिल के पुकार लगाबो, तब भगवान के पदार्पण होथे संत समाज। मैं शुरू ले केहेंव ना, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अउ आप देख ले, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, यज्ञ मनसेच मन, कीर्तन मनसेच मन। धुन कन्हो का बइला भैंसा मन करथे, ए साल हमन करवाबो रामायण की कथे। यानी राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब ये तन ला पाके कहूँ भगवान के भजन नहीं करे, त समझ जा जीवन बेकार हे। हाँ, ए दुनिया में जब जीव आथे ना, तब भगवान का लग के, ए दहा ला देखो ना वो। ओमन ला कोचक तो। अउ गमे नहीं पात हे ओमन। है न? प्रेम से बोल सीताराम भगवान। जय। यानी ए डहर आ जाओ। हाँ, सब माता राम मन बर आसन लगे हे, स्थान प्रदान कर दो ना माता मन बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जइसे स्थान बन पात हे, यानी भगवान के दरबार लाज शरम पर्दा के समय नहीं है ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। चलो, तब तक के भगवान के भजन, जब तक के माता मन के आसन हो जाए। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। बोल बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की। जय हो। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। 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 राजा हिमाचल राजा, मैनावती हे रानी। राजा हिमाचल राजा, मैनावती हे रानी, जिनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर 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 राजधानी। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। राजा हिमांचल नाम के राजा हे अउ रानी के नाम हे मैना। मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, तेकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की। जय। अउ ओकर बेटी के नाम हे पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की। जय हो। भगवान भोलेनाथ सन में ओकर बिहाव होगे। अब बिहाव होगे, तब भोलेनाथ ओला लेवाए बर जात हे ना, त कामे लेवाए बर जात हे? नंदी में। नंदी ल कहे लग गे, "अरे नंदी," कथे, "काय महाराज?" "जा नहा का।" "त मैं 4 बजे के नहा डारे हों गा," कथे, "अउ नहा।" 4 बजे के नहा धुर्रा धुर्रा बइठत रहत, "अउ नहा जा।" त डबल नहा ल कहत हे, त कइसे, "कहाँचो गाँव जाबो गा?" कथे, "हव।" "कोन गाँव?" "तोर दाई ल ले बर जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। यानी जगत माता पार्वती हे, ओला लेवाए बर जाना हे रे किहिस त तो नंदी महाराज नहा धो के आइस गा। अउ जइसे नहा धो के आइस, भगवान भोलेनाथ नंदी के सींग में पालिश मालिश पोत दिस। यानी अब ओकरे बइला हे, अउ कोन माइक लाल में हिम्मत हे? यानी ते पोतबे देवारी तिहार के दिन। सबले पहिली भगवान भोलेनाथ नंदी के सींग में पालिश पोत दिस। काबर? नवा नवा नीला लेवाए बर जात हे, कम से कम फटफटी ल पोंछथे अउ नहीं त रेटही साइकिल ल पोंछथे, त नंदी ल सिंगार नहीं करही गा। जोरदार अइसे घन्नर बांध दिस, घन्ना बुड़गी बइला ल दे दे दान, जय गंगान कहत चले लग गे भगवान भोलेनाथ। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा हो। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा हो। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा हो। राम नाम अमृत सबको पिला जा। हो। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा हो। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा हो। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नादिया वाले आजा। प्रेम से बोले शंकर भगवान की। जय हो। भगवान भोलेनाथ लेवाए बर निकल गे। ए डहर पार्वती के मन आनंद हे, ओकर सखी सहेली मन सन किंजरत हे, ओकर सखी सहेली मन कहे लग गे, "आज तो एला लेवाए बर आत हे कि एक मन के आगा, तहु मन ला हमर ददा मन ले ल गिस त नी कहे हो, आज तो हमला ले ल आत हे कि।" कइसे? एक मन के आगर सब झिन लेवाए बर जाथे त नी कथे गा। कइसे? माता पार्वती के सखी सहेली मन कहे लग गे, "ओ दारी आ रही दई त सांप डेरहू के मारे ठिकाना नहीं, ए दारी कइसे आथे? ए दारी जोरदार हे," कहा पार्वती मैया। घेरी बेरी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल ना टच कर। हमर भोलेनाथ अब्बड़ सुंदर दई, ओ दारी आगे त आगे, ओ दारी ओ भूत प्रेत मन हरे, ओला उसने मेकअप कर दे रही, तेहा किहिस गा। अउ ए दारी पहुंचिस भोलेनाथ ह त, यहू दारी खसर्रा। अरे ओला सिंगार पसंदे नहीं हे ना, सांप डेरहू रोए हे, रख रख ले राख ला चुप रहे। ओकर सखी सहेली मन देखिस ते मन कहे लग गे पार्वती ला, "ओ नी देखत हस, तोर ब्यूटीफुल लगी।" वहू दारी आई त वहू दारी सांप डेरहू, अउ यहू दारी आहे त यहू दारी सांप डेरहू, अउ रख रख ले राख ला चुप रहे, तेला ते सुंदर हे कहत हस, नी देखत हन तोर सुंदर लगी। पार्वती मैया कथे, "कइसे करन बहिनी, हमर किस्मत में इसने लिखा रहिस तेला या किहिस हे।" अउ राजा हिमांचल अउ मैना रानी सुंदर स्वागत सत्कार करके भोलेनाथ ला लाने लग गे गा। "आओ, आओ महाराज की।" भोलेनाथ जइसे डेरौठी म पाँव रखे हे, का कहत हे? जल्दी बिदा कर। ओ डहर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। कोन दूल्हा कर पावर हे, ओसन केहे ल सक जाबे। कइसनो बिहाव हो जा रहे, तिहाँ ल नइ केहे ल सके ना। यानी 2 दिन रुके लागही भइया, भेजही त जाबो कथे। लेकिन भोलेनाथ का कहत हे, जल्दी बिदा कर। ए डहर ला देख ना, ए बबा दई। ओला कोचक तो। आघू म बइठे हे तेला कहत। ए डहर ला देख कहत हों, ए डहर कथा चलत हे, तेला देखथे। हव, मैं बड़ा देखमरा आदमी हों ना, देखथों तेला कहि देथों, हमला का डर परे, भजन करे ल कहत हन ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। चलो एक बार ताली बजा के भगवान के भजन विज्ञापन आगे ना। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। ओ राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हे सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। सुंदर राजा हिमांचल और मैना रानी स्वागत सत्कार करके लाने लग गे भोलेनाथ ला। भोलेनाथ जइसे डेरौठी म पाँव रखे, का कहत हे, जल्दी बिदा कर। ओ डहर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। यानी कोन दूल्हा कर ओसने पावर हे, कइसनो बिहाव हो जा रहे, तिहाँ नइ केहे ल सकन ना। यानी 2 दिन रुके लागही भइया, भेजही त जाबो कथे। लेकिन भोलेनाथ का कहत हे, जल्दी बिदा कर। ओ डहर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। हाँ, ओसने किहिस त मैना माता कथे, बाबू, त 2-4 दिन नइ रुको गा? नइ रुकन। ओ डहर पूरा हमर नेत घात बिगड़ जाही। अरे दुनिया भर के आदमी हमर दर्शन करे ला आथे, संत महात्मा सब हमर दर्शन करथे। भोले खलखल ले धो ले कहत त काला धोही, मैं त नइ हों त, चल जल्दी बिदा कर किहिस। अउ जल्दी बिदा कर किहिस त तो मैना माता पार्वती मैया 16 सिंगार करके बिदा करे लग गे, जा बेटी, आज ले ते हमर मन बर पहुना होगे किहिस। पार्वती मैया ल बिदा करत हे, नगर के नर नारी मन सब झिन आके अपन अपन डहर ले भेंट दे लग गे गा। कन्हो लुगरा, कन्हो बेलौज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा ल जोर देथे। त बेटी ल बिदा करत हे त मंजन ला धराबे वो, नशा चीज ला भेंट नइ करना चाहिए ना। हाँ, नशा चीज, अरे जीवन ला नइ सुधारे ना, वो बिगाड़ेच के काम करथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त कई झिन मन ओसने नशा चीज ला जोर देथे। कोन मन? ओकर भौजी नत्ता रथे ते मन। एक नोनी, जतका बेर चुलुक लागही, ततका बेर दबा लेबे, अउ चिरिक चिरिक करत रहे भैया। त जीवन ला बसाए बर जात हे, नशा चीज ला झन दो ना। ओकर ले 2 रुपया देबे, चॉकलेट ले खाए लिही बिचारी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। बास्केट में सब सामान ला जोरिन, अब बास्केट में सब सामान ला जोर के निकले लग गे गा। धर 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 आंख से आंसू बरसे लग गे। ते पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। ते पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। दाई ददा के दुलौरिन बेटी, छोड़े अंगना दुआर हो, ते पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। अइसे कहत निकले लग गे। हाँसथे, मइके ल छोड़ही त नइ रोही वो। धुन तुमन हाँसत हाँसत बिदा होय। हा, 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 अरे अच्छा होगे, हमर बिहाव होगे। सब झिन रोथे ना, अपन मइके ल छोड़ही त नइ रोही गा। अब माता राम मन एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे। ई, ई, अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे। अब हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे हे ददा। आ, हा, हा, तब ले नइ निकले ल धरे ना। नइ ते एक गेड़ा मार के देखबे, आंसू त नइ हे त कदे कर ले आंसू निकलही। अब माता राम मन चुपचाप वाला नइ रोय। हाँ, गा गा के रोथे गा, बना बना के। कहीं कहीं हो जाथे ना, त देखबे। हाँ, माता राम मन रोए चालू करही, मैं का कर, अउ का करबे ते? कहीं करे सकबे? आय? जादा हे त गड्ढा वड्ढा खनवा, नइ त लकड़ी वकड़ी सकेलवा के चिता जला। कहीं करे सकथन का? नइ सका। ते में उसने, माता राम मन रोही त उसने, मैं का कर, अउ का करबे ते? कहीं त नइ कर सकस ना। जादा छो जात हे, त बरा बना अउ खा। ओकर सिवा कुछ नइ कर सकन ना। प्रेम से बोल सीताराम भगवान। जय। कई झिन माता राम मन के आदत, वो रोतेच रही अउ रोते रहत गोठिया घलोक डारथे, रोतेच रथे अउ रोते रहत गोठिया घलोक डारही। मैं का करों? ममा आ रही मामी, छोड़े बर फटफटी में। मैं का कर, इहाँ के मन ल किहिस नहीं, कोमा कर के मन ल के, गाड़ी किराया करके आथे। इधर लाड वो, चाव से बूंदी ला। यहाँ वो रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे ना। बड़ा विचित्र लीला हे गा माता राम मन के। हाँ, वो तो गाना बने हे जी। काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। सुनो सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार। काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो ह नइ पावे पार। काला बतावंव मैं नारी महिमा। यानी माता राम मन के स्वभाव हे, रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। कई झिन मन बड़ा विचित्र हे, हाँ, अउ सब चीज के होश रथे, कतको दुखिया हो जाय गा, एकदम दुखिया हो जाथे। कई झिन मन तो आँखी काला छटेर देथे ते, हाँ, आँखी काला छटेर दी, तोरे छइया ल देखे बर नो हरों जोड़ा, आँखी काला छटेर दी, ओ गाँव के मन देखही ते मन हड़बड़ा जाही, जा रे, डॉक्टर वाक्टर ल बलाव रे, नहीं त हिमराज तेल लगा के मालिश करो कहा। अब जइसे मालिश करथे नहीं तहन बट बट देखे के चालू कर दी। अब कइसनो दुखिया हो जाय, सब चीज के होश रथे जी, सब चीज के होश रही। हाँ, मैं का करों? एला नहीं भुला। हाँ, कइसनो दुखिया हो जाय ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब बड़ा विचित्र लीला हे, यानी माता राम मन एक कनिक में रो डारथे, अउ हमन छोकरा मन ला एक गेड़ा दे दी, फेर आंसू नहीं निकले ना। हाँ, काबर सोखर्रा पड़ गे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, अब एकदम दुखिया हो जा रथे, कइसनो कतका बेर तक के रोथे, वो नहात खोरत ले। अब जइसे नहा खोर के आथे, इद्दे खाय ल बइठ जही, भात खाय बर। हाँ, अब भात खाय ल बइठही नहीं, वो पतरी रेंगा, ये पतरी रेंगाथे, त वो भात वाला मन ला कही, बड़ फरफरा, फरफरा देबे बाबू। लटलटा झन देबे कहाथे हाथ। अइसे संसार के मया, हाँ, जियत के मया मर जथे, तहान ओ मया सिरा जथे। प्रेम से बोल राघवेंद्र सरकार की जय हो। धर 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 आंख से आंसू बरसाथे, पार्वती मैया रोवत हे, माता नैना रोए लग गे गा। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। तोरे हाथ में सबके जिनगानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। नगर के नर नारी मन सब अपन अपन डहा ले भेंट दे दी। अब भेंट दे के विदा करे लग गे गा। बास्केट में सब सामान ला जोरी। अब बास्केट में सब सामान ला जोर के माता पार्वती नंदी में बइठ गे। नंदी ल बड़ा सजा हो गे। का बात? अतका दिन ले सिंगल पॉइंट रेंगत रहिस, अब तो डबल हो गे। यानी ददा बइठे हे अउ दई घलोक बइठ गे। अब एक झिन के पुरतन बास्केट। नंदी कथे, "ए ददा, हम कइसे कैलाश पहुंचबो?" कि भोलेनाथ कथे, "चल शॉर्टकट ले" कि। त तो नंदी महाराज कैलाश पर्वत पहुंचाए लग गे गा। अब जइसे कैलाश पर्वत में पहुंचात हे, यानी देख भोलेनाथ गृहस्थ जीवन के सूत्र बतात हे ना, नावा नेवरनिन ल कभी लेवाक लेगो, त डायरेक्ट घर में लेगना चाहिए। त नहीं आजकल कहाँ पाबे, वो नावा नेवरनिन कहूँ पीछू डहर बइठ गे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नहीं रहा। अउ बढ़ाओ क्या कहा, ज्यादा झन बढ़ा दो खा, झपा जाबे, मर मुरा जाबे। अरे जतका सामर्थ्य हे ततका चलाना चाहिए। त नहीं, पीछू डहर कहूँ नावा नेवरनिन बइठ गे त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नहीं रहा। अउ वो रद्दा म कहूँ होटल वोटल देख डारही नहीं त ओकर बबा नहीं छोड़े, "चल ना वो भजिया खाबो" कहा, वहू रो रो खला खानो। या। त नवा नवनिन ला लक्ष्मी के स्वरूप माने गे हे, ओ लक्ष्मी के धुर्रा होटल में झर जाही, त तुंहर घर में का झरही, ओ त खंखर पर गे, ओ लक्ष्मी के कीमत हे का? त नवा नवनिन ला लक्ष्मी माने जाथे, त डायरेक्ट ओला घर में लेगो ना, तब ओ लक्ष्मी के कीमत हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तब तो घर घर में महुर ला घोर के राखे रथे, पद चिन्ह बनाथे, कलश ला मढ़ा रथे, ले बेटी उंडा दे, तहन हमर घर चीज बलबलही कहिके। का सेती? लक्ष्मी के स्वरूप मानथे ना। अब वो लक्ष्मी के धुर्रा होटल में झर गे, त वो लक्ष्मी के कीमत नहीं हे ना। त नवा नवनिन ला कभी भी लेवा के लेगो, त डायरेक्ट घर में लेगना, कन्हो कन नहीं रोकना चाहिए। आओ, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी डायरेक्ट कैलाश पर्वत में लेग दिस, अउ कैलाश में जइसे लानिस हे, ओतकी समय एक ठिन अउ घटना घट गे का? अरे चित्रभानु शिकारी, चित्रभानु शिकारी तपस्या में लीन होगे, तपस्या में लीन होगे सिया राम। शंकर भोला ला, शंकर भोला ला मनावन लागे भैया, मनावन लागे सिया राम। शंकर भोला ला, शंकर भोला ला मनावन लागे भैया, मनावन लागे सिया राम। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गालो भैया मोर संगवारी हो, राम सिया गालो भैया ना, महतारी मोर, राम सिया गालो भैया ना। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गालो भैया मोर संगवारी हो, राम सिया गालो भैया ना, महतारी मोर, राम सिया गालो भैया ना। जय हो। चार दिन के जिनगी मा कहाँ तैं भुलाए, छोड़ मया बंधना ला हरि गुण गा ले। चार दिन के जिनगी मा कहाँ तैं भुलाए, छोड़ मया बंधना ला हरि गुण गा ले। जिनगी के सार यही, जिनगी के सार यही, हरि गुण गा ले रे। राम सिया गालो भैया मोर संगवारी हो, राम सिया गालो भैया ना, महतारी मोर, राम सिया गालो भैया ना। सुनो संगी सुनो भाई सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा निक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गालो भैया मोर संगवारी हो, राम सिया गालो भैया ना, महतारी मोर, राम सिया गालो भैया ना, संगवारी हो, राम सिया गालो भैया ना, महतारी मोर, राम सिया गालो भैया ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, जयकारा जोरदार नहीं होथे संत समाज। यानी भगवान के नाम ही सार हे, राम नाम सार हे, दुनिया सार हे। और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार। हाथ ऊपर करके बोलना है सबला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, जय हो। शीतला मैया की जय हो। हाँ, तब ले कई झिन मन जय कहे बर सोचथे गा, जय मान ले, ओकर घर वाला के नाम होगे जय। हमला नाम लेत नी बने दई, हमर घर वाला के नाम हे जय, नी त कुरा ससुर के नाम होगे जय, नी त अउ कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नी बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हूँ ना, का होही, तीन झिन माईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। हाँ, लिख के देबे, हाँ। नेतराम साहू ज्ञानी। हाँ, नेतराम साहू, ज्ञानेश्वर साहू के तरफ से भगवान के श्री चरण में 30 रुपये द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्ष्मी भंडार आपके घर में रहे। ये देख, खाता खुलत हे, अउ वही अतका झन बइठे का फोकट बर हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय होवे भैया तोरे, जय होवे तोरे, दान के भैया, जय होगे तोर। जय होगे भैया तोर, जय होगे तोर। दान के देवैया भैया, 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 जय होगे तोर। हे, जय होगे भैया तोर, जय होगे तोर। दान के देवैया भैया, जय होगे तोर। जय होगे भैया तोर, जय होगे तोर। दान के देवैया भैया, जय होगे तोर। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। त कई झिन मन जय कहे बर सोचत रथे ना, मान ले ओकर घर वाला के नाम होगे जय, अनी हमला नाम लेत नी बने दई, हमर घर वाला के नाम हे जय, नी त कुरा ससुर के नाम होगे जय, नी त कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नी बने तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हूँ ना, का होही, तीन झिन मई लोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा। अब पेरा डोहारे ल गे रही ते मन काकर काकर घरवाली हे, उदे, जती अउ जनक, ये तीनों झिन के घरवाली मन पेरा डोहारे ल गे रहा, उ तनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदे के घरवाली देख डारिस गा। अब जइसे उदे के घरवाली देखे का कहत, "अये, उदे, उदे, उदे," कहत, उदे के घरवाली। ओकर बगल में जती के घरवाली, ओ किलिबिली होथे, "का जती भाई, का जती, का जती या, का जती?" कहत, जती के घरवाली। सबले छेव में जनक के घरवाली बोझा पेरा ल पटक दी, अब गुर्री बनाए रही ते सांफी मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अब थपक के धरे त जनक के घरवाली का कहाथे, "ए भागत रही तेला मैं धर डारेंव या थपक के।" त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नइ हे। त आहत जनक हे बही, आहत जनक, आहत जनक के घरवाली। देख, तीनों झिन मन सकलई, ओ कहाथे, "ते कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस?" ओ कहाथे, "ते कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस?" उदे के घरवाली कथे, "उ तनी जात रही तेला हम केहेन, उदे की, हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलाएन का।" जती के घरवाली कथे, "हमू ह का न का की पूछेन, का जती की।" जनक के घरवाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नइ हे, आहत जनक।" तीनों झिन मन कहे लग गे, हाँ, तीनों झिन मन भोरहा म अपन घरवाला के नाम ला ले डारिस, लेकिन एको झिन ला डांड़ बोड़ी नइ लागिस ना। भोरहा में अपन घरवाला के नाम ला लिस ते, हम तो इहाँ भगवान के दरबार में बइठे हन, भगवान के, हाँ, गोदी में बइठे हन। इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। तो हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, हो नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा, नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। यानी सब ला भगवान के भजन करना हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना। अउ छोकरा मन तो भजबे नइ करे गा भगवान को सब। कहाँचो भगवान के दरबार में जा रहे, नइ भजे। हव। अउ नइ भजे तेकर सेती भोगत हन, श्राप देतिस, अरे भगवान के भजन नइ करत हस, जा रोखवात रह 12 महीना। दाढ़ी में छा, नइ भजी तेकर सेती, यानी अउ तहू मा, जे मन नइ भजी ते मन ला कहत, ओ पीका वीका फूट जाही, मैं बता देत। अरे जे नइ भजत हे ना, हाँ, नइ भज ना, पीका फूटही कहत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो भगवान के दरबार हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोई नइ छोड़े। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। दुनिया के देवता माने टांगो न वो। वही समर्पण भाव हे ना, मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, अउ तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वही पुकार ला सुनथे ना भगवान। हाथ ऊपर करके जोरदार। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे, ए हा मनौता। दुनिया के देवता, नेवता थो नेवता, सबला सिखाथे, ए हा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। चित्रभानु नाम के शिकारी भगवान शिव जी के तपस्या में लीन हे, आँखी कान मूंद के भगवान के नाम के जाप करत हे गा। यानी जइसे ले वाक लाने हे भगवान भोलेनाथ, नी रुकी, ओकर पुकार ल सुन डारिस। आत्मा के पुकार परमात्मा तक पहुँचथे ना। सच्चा मन से पुकार लगा देरी हे, भगवान के आ देरी नी हे ना। हमन सच्चा मन से पुकार लगाबे नी करन, त काबर आही जी ओहा? सच्चा मन से पुकार लगा के देखो, अरे जे भी पुकार लगा हे भगवान ओकर तीर में आए हे। हाँ। ध्रुव पुकार लगाइस, भगवान आइस, प्रहलाद पुकार लगाइस, भगवान आइस, अरे हाथी तक पुकार लगा हे, तेकर कर पहुंचे भगवान। भागवत कथा म सब देखत हन ना, गज और ग्राह लड़े जल भीतर, लड़त लड़त गज हारे, गज की पीर सुनी रघुनंदन, गरुड़ छोड़ के आए लखन सिया रामचंद्र की जय। हाथी तक के पुकार ल सुन के जब भगवान आ सकथे, त का हमर मन के पुकार ल सुन के नहीं? बस वही भाव बना दे रहिबे, जे भाव से ध्रुव पुकार लगाइस, जे भाव से प्रहलाद पुकार लगाइस, जे भाव से वो हाथी पुकार लगाइस, वो भाव कहूँ हमर मन में बन जाही, तब भगवान के दर्शन हो जाही संत समाज। तब मन ला निर्मल करना भी जरूरी हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शिव जी ले पुकार लगाय लग गे चित्रभानु नाम के शिकारी, ओकर घर वाली कह दी, यानी कहीं करम नहीं करत हस, हमर घर में एको झिन बाल बच्चा नहीं हे, जा भगवान के आराधना कर। ई त कदे भगवान के आराधना करों कि जे जल्दी मिल जाय, तब ओकरे आराधना करिस, शिव जी के आराधना। गरीब के देवता ना भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नहीं हे। एक लोटा पानी अउ एक ठिन बेल पाना ल चघा दे, भोलेनाथ खुश हो जाथे। हैं? गरीब के देवता हे, ओकर सेती एला गरीब निवाज घलो कथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। यानी आजकल तो एकर भक्ति एकदम बढ़ गे हे गा। अभी टीवी में देख देख के शिव पुराण जी सुकुरदुम हो जात। अभी बालोद में होत हे, वो जगह नहीं धरे, पंडाल हा, हाँ, जतका हवे ते चिरा जात। अतका कन आदमी गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अतका शिवमय कर दे, कहीं भी माध्यम से होय, आदमी अपन धर्म में तो आथे कम से कम, कहीं अपन धर्म ला छोड़ के चल दे रहिस। ते मन सब झिन मन अब शिव भक्ति में लीन हो गे ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। जे मंदिर में आघू पांच झिन देखे ल मिले, ते मंदिर में आज पचासों भीड़ देखे ल मिल गे ना। का सेती हे, ये सब कथा के प्रभाव हे। यानी कलयुग काल में अउ कली काल में जे भगवान के भक्ति करथे, ओकर जीवन के उद्धार हे। कलयुग में कोई उपाय नहीं हे ना, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। जे भगवान के भक्ति करथे, ओकरे जीवन के उद्धार होथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अब ओतको कर्म नहीं कर सकत हा, तेकरो बर लिखिस तुलसीदास जी महाराज, अरे कलयुग केवल नाम आधारा, राम हो सिया राम। कलयुग केवल नाम आधारा, राम हो सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। कलयुग केवल नाम आधारा, राम हो सिया राम। कलयुग केवल नाम आधारा, राम हो सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ज्यादा ते तपस्या नहीं कर सका, ते कम से कम भगवान के नाम ला ले लेना। कलयुग केवल नाम आधारा अउ सुमरि सुमरि नर उतरहि पारा। कलयुग में जेला भवसागर से पार होना हे, वो केवल भगवान के नाम बस ला ले तिही, तिहिच में तर जही। जैसे आगी, आगी ल ते जान के छूबे तभो जरही, अउ नी जानत रहिबे अउ छू डारबे तभो जरही। आगी नी कहय, ये त मोला नी जानत रहिस, मैं नी जरों कही आगी ह। आगी के बुता हे जराना, ठीक उही प्रकार से राम नाम के बुता हे आदमी ल तारना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हाँ। वो आगी कभू नी कहय, मोला नी देखत रहिस ते बिचारा ल मैं नी जरों कहिके नी कहय। पानी म हाथ चल दिही, ओला ठंडा लागबेच करही। हाँ। ते जान के मिठाई ल खास, चाहे अनजाने मिठाई खास, वो तोला मीठेच लागही। हव, ते नी जानत हस, ये मिठाई, वो नी कहय मिठाई, ये तो नी जानत रहिस हे, नी कहय वो। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। तो ठीक उही प्रकार से राम नाम के प्रताप हे संत समाज, ते चाहे ओला जान के ले, चाहे अनजाने में ले, चाहे गुस्सा में ले, चाहे प्रेम से ले, ओकर काम हे आदमी ल तारना। वो तारेच के काम करथे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। बस हम वो पुकार ल लगा के देखन, जे भाव से ध्रुव पुकार लगाइस, जे भाव से प्रहलाद पुकार लगाइस, जे भाव से हाथी पुकार लगाइस, उही भाव कहूँ बन जही त भगवान के दर्शन हो जही ना। सच्चा मन से पुकार लगाइस ओ शिकारी, यानी भगवान शिव जी प्रकट हो गे। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी, अजि तुरत प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी, तुरत प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी, तुरत प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ के त्रिपुरारी, तुरंत प्रकट हो जाते हैं। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया हरे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया हरे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया हरे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन के बदरिया रे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सच्चा मन से पुकार लगाइस, भगवान भोलेनाथ प्रकट हो गे। शिकारी ल कहे लग गे, बेटा आँखी खोल, अनी का वरदान चाही तेला मांग ले किहिस। अनी शिकारी अपन आँखी ल उघार के देखिस, अउ आँखी ल उघार के देखिस त आघू म शिव जी विराजमान हे ना, शिव जी खड़े हे, अउ शिव जी ल देखिस त कहे लग गे, ते कोन अस किहिस। मैं भोलेनाथ हों, जेकर ते ध्यान लगाथस, तिही तो जी किहिस। हो, कोन जखा भूत असन आ गे हे, अउ अपन आप ला भोलेनाथ हों कहाथे किहिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भोलेनाथ कथे, जेला ते ध्यान करथस, तिही आंव भैया। हाँ, मैं नी पतियात रहंव किहिस। त कइसे पतियाबे? भोलेनाथ कहे लग गे, कहीं चमत्कार देखा किहिस। तब तो भगवान भोलेनाथ ओ शिकारी ल चमत्कार देखाइस। आओ, अतिथि मन के आगमन हो चुके हे। अउ अतिथि देवता के समान हे, कथा चलत हे अउ देवता मन के आगमन हो गे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हमर हिंदू धर्म में कथन ना, अतिथि देवो भवा, अतिथि आगे मतलब देवता आगे। अउ देवता आहे त हमर मन ऊपर कृपा बरसही, ये तय हे।